तनी देवर जी, आपन मुखिया जी पूरा पंचायत में पानी पानी कई देले बा। कैसे हो भौजी कैसे? गावा गाई कइले बाड़े पानी के व्यवस्था। अतने ना ये देवर जी। औरू का हो भौजी? औरू का कर देले मुखिया जी तोहरा के? मुखिया जी के पूरा सफाई पे ध्यान बा आजकल। अच्छा नाला नूली साफ कइले कए देहल रास्ता। हाँ तो भौजी तू ठीक कहा तारू, हम देखनी है तोहरो गली बड़ी चिकन लागतिया। आ सही है देवर जी, उहाँ के ध्यान तो हमरी पर बटले बा। हाँ भोटा दिहाला के सचो खानी फल देखनी, हम तो मुखिया के रात चपा। ए भौजी का है देवर जी? हम देखनी है कि तोहरो दुआरी पर टोटी पानी गिरावत हो, एकरा मतलब तू हो सरकारी पानी पियत हो ना? हाँ ए देवर जी। ए भौजी का? अरे अतने ना, मुखिया जी औरू कुछ बाटत हवन भौजी, अहिला सुना। का बाटा तनी मुखिया जी? सुनाई सुनाई ए देवर जी। कोटा से दिया तरला चाउर गेहूं